न्यंमि पासापिं, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानं पिहां वइगु नेपाल भाषाय् थाय्‌भु खुलापौ ल्याः 17 उलि च्वंगु छुं चिबाखं थ्वयां न्ह्यः न्ह्यब्वये धुन। थौं उकी ल्यं दनिगु न्हय्‌पु चिबाखं न्ह्यब्वये त्यना। थौं न्ह्यब्वये त्यनागु चिबाखंय् च्वमिपिनि नां थसिकथं गोविन्दमान श्रेष्ठ, रेणु श्रेष्ठ व भूषण प्रसाद श्रेष्ठ खः। न्यनादिसँ दकलय् न्हापांगु चिबाखं गोविन्दमान श्रेष्ठया स्वपु चिबाखं। आः मेगु स्वपु चिबाखं ज्वना वया। थ्व स्वपु चिबाखंया चाहिँ च्वमिया नां गोविन्दमान श्रेष्ठ खः। न्हापांगु चिबाखं दु जिगु संस्कार। थ्व थथे दु। खेँ छकू, न्या छकू, ला छकू, लाबा पालु नं छकू छकू कुतिं न्यानाः न्याथलय् ति। बाज्यां उजं बिल। फुक्क छकू छकू कुतिं न्यानाः न्याथलय् तया बिया। न्याथलय् क्वथिक स्व। बाज्यां मेगु उजं बिल। न्याथलय् क्वथिक स्वया बिया। खन ला थःगु ख्वाः, न्ह्यसः बाज्याया। बाज्यां मताय्‌क जिं मनमनं तया, म्वाः मदुगु खँ, गनं खने दइगु न्याथल चाय् ख्वाः। तर तःधि जुइकाः जिं गुइजे थुल, सगं फये न्ह्यः न्याथलय् जिं थःगु ख्वाःपाः खंके माः। न्हापांगु बाखं थन क्वचाल। निपुगु चिबाखंया नां दु ई-बोर्ड। अथे हे चकचकम्ह जिमि छय्‌चा, अज्याःम्हय्‌सित चिडियाघर क्यना हइगु लँ थुछि हे चकचक। छेँय् थ्यंकः वयां झन हे गुलि चकचक, गुलि चकचक। हैरान जुयाः जिं धया, जिमि यःम्ह ग्रान्डसन चिडियाघरय् थात, चिडियाघरयाम्ह बाँदरचा छेँय् हे लात। तुंक स्वल जिमि छय्‌चां जितः, अले तप्यंक धाल, बाज्यात नं जिं हाय्‌के ला? ओके, जिं न्हिलाः धया। बाज्या झन ग्रान्ड बाँदर, झन ग्रान्ड बाँदर, हा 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 हा। जिं छुं धाये लाइ, उकिया न्ह्यसः हे जितः काउन्टर नकाः जिमि छय्‌चा ताप बिस्युं वन। जि अलमल जुल, ग्रान्डफादर, ग्रान्ड बाँदर, ग्रान्डफादर, ग्रान्ड बाँदर। इयस्सं जिं थुल, छय् त्यात, बाज्या बुत। निपुगु बाखं थन हे क्वचाल। स्वपुगु चिबाखंया नां दु आमरण अनसन। थ्व थथे न्ह्याइ। जिमिसं रिले अनसन न्ह्याकाच्वना। जिमिगु आन्दोलन थज्यानाच्वन। जिमिगु आन्दोलनया समर्थनय् जनलहर नं ब्वलनाच्वन। सरकार जक बामय् का, न जिमिगु माग प्वंके फु, न जिमित दमन हे याये फु। जिमिगु रिले अनसनया समर्थनय् आः छम्ह मनू आमरण अनसनय् च्वंवल। 7 सालंनिसें इमिगु क्रान्ति योद्धा हं व। जिमिगु मागया लागि थःगु जीवन हे उत्सर्ग याः वःम्ह व मनू भावविह्वल जिपिं। जिमिगु पूरा टिम हे वया सेवा शुश्रूषाय् समर्पित जुयाच्वना। गन आमरण अनसन, गन रिले अनसन। आमरण अनसनया न्ह्यःने रिले अनसनया प्रयोजन हे फुत, जिमिगु रिले अनसन अथें दित। तर कन्हय् खुन्हु सुथ न्हापां दनाः स्वः वना अनसन स्थल खाली, सुनसान। गन वन जुइ व आमरण अनसनकारी? म्हं मफुत ला? वा पुलिसं ज्वनाः जकं यंकल ला? वा महिलातय्‌सं अपहरण जकं यात ला? न्ह्यसः हाफः थें इल्ल दनावल जिगु न्ह्यपुइ। तर लिसलय् सुथय्‌सिया एफएमतय्‌सं भताभत बुखँ न्यंका हल। छथ्वः विद्यार्थीतय्‌गु रिले अनसन म्हिगःनिसें क्वचाःगु जुल। रेणु श्रेष्ठया निपु चिबाखं ब्वनेत्यना। न्हापांगु चिबाखंया नां दु दुहःलपा। थ्व बाखं थथे न्ह्याइ। माइला गामं येँ क्वहां वःगु तःदँ मदुनि, भाग्यवश छखा छेँय् ज्या चूलात। व हे छेँ थःगु हे यानाः वं छेँय् फुक्क ज्या कःघात। मालिकपिं नं भिं हे धायेमाः, उकिं माइलां थःत तसकं भाग्यमानी ताय्‌की। थःत ब्यूगु ध्यबा भतिभति गामय् थः मांबौपिन्त नं छ्वइगु, मालिकया काय् म्ह्याय्‌पिन्त नं थः दाजुकिजा तःकिं हे ताय्‌कीगु। छन्हु माइलां मोबाइलं खँ ल्हानाच्वंगु मालिकया काय्‌नं ताल। उखुन्हु माइलाया बुदिं जुयाच्वन खनी। माइलाया काय् सरासर लं पसलय् वनाः दकलय् दंगु लं छपाः बियादिसँ धकाः धाः वन। पसल्यां मखु, छितः पाय्‌सकं दंगु वसः छाय् माःगु धकाः न्यन। छुं मधासे मालिकया काय्‌नं दंगु लं छपाः ज्वनाः छेँय् वल। छेँय् थ्यनेवं वं माइलायात, "ए माइला, ना ना, छंगु बुदिंया भाग" धकाः बिल। वसः स्वं माइलाया मिखां हर्षया ख्वबि बाः वल। ई नाप नाप हाकनं मालिकया काय्‌या नं बुदिं वल। छेँय् झःझः धाः। बुदिंया पार्टी न्याःगुलिं माइलाया मन मच्वन। थःम्हं नं छुं बीमाः धकाः वं वसः न्याः वन। पसलय् थ्यंकाः पसल्यायात धाल, "साहुजी, दकलय् बांलाःगु थिकेगु लं छपाः क्यनादिसँ सा।" पसल्यां धाल, "मनू स्वःसा थिकेगु।" माइलां धाल, "खुरुक्क बियादिसँ वसः।" माइलां लंयागु ध्यबा पुल, लं ज्वनाः छेँय् लिहां वल। "जि गरिबया थ्व चिधंगु द्वहलपा कयादिसँ बाबु" धकाः बिल। बहनी भ्वय् क्वचाय्‌काः फुक्क सामान उलासुत। मालिकया काय्‌यात दकलय् यःगु वसः, व हे माइलां ब्यूगु द्वहलपा ब्यूगु वसः यःताल। मेगु बाखंया नां दु फ्वगिं। बाखं थथे न्ह्याइ। बेखमानया थौं छतिं न्ह्यः थासय् मदु। खा हालिमलाःनिबलय् बेखमानया सनाः सिधय्‌कल। थः तिरिमय्‌जुयात हे मब्यूसे बेखमान सरासर मर्निङ वाकय् वनाछ्वत। तिंख्यः थ्यंबलय् सुथय्‌सिया 5 ताः इतिनि जुल। अनं भचा वंबलय् मांकाद्यःथाय् थ्यन। अन द्यःथाय् वःपिं भक्तालुत म्वःम्वः थें, स्वानय् त्वाथः पतिकं फ्वगिंत म्वःम्वः थें। बेखमानं स्वानं सरासर थाहां वन, किसि छपाः बियाः तःप्वाःगु देवा छपाः काल। देवा च्याकच्याकं मिखा तिसिनाः मांकाः द्यःया चुलिं चूच्वनाः बेखमानं द्यःके फ्वन। हे भगवान, जितः व जग्गा छकू चूलाका ब्यु, भचासां छ्याकं वइ। अले व मुद्दा नं त्याका ब्यु, अले ला छु माल, हे भगवान। बेखमानं मिखा चाय्‌कल, लिक्कसं च्वंगु फःया क्वसं भचा हट्टाकट्टा मनू बोरा छपाः लायाः ध्यबा फ्वनाच्वन। वयात स्वसं बेखमानया म्हुतुं सः पिजुल। मनू धाःसा गज्याःगु पट्ठा, फ्वनाः नयेत मछाः मजू ला? बेखमानया न्ह्यसः बँय् मलाः वं हे फ्वनाच्वंम्ह मनुखं लिसः बिल। छम्ह फ्वनीम्हं मेम्ह फ्वनीम्हय्‌सित थथे उपदेश बीगु बांमलाः। छ नं ला हुँ व द्यःयाके छुं न छुं फ्वं वःगु जुइ नि, मखु ला? उघ्रिमय् नापसं च्वंम्ह मेम्ह फ्वगिं नं फिस्स न्हिन्यू धाल। वय्‌कःपिं ख्वाः दुपिं सुलाः सुलाः फ्वनीपिं, झी खुल्लम खुल्ला फ्वनीपिं का। फ्वगिं खँ न्यनाः पाउँ ख्वाः तयाः बेखमान सरासर छेँपाखे स्वयाः वन। बाखं क्वचाल। मेगु निपु चिबाखं ज्वना वया। थ्व चिबाखंया च्वमि भूषण प्रसाद श्रेष्ठ खः। न्हापांगु चिबाखंया नां दु मखुथाय् खःगु खँ भाय्। बाखं थथे न्ह्याइ। झीगु पुलांगु छेँ गज्याःगु छिं बाबु, बहनी मिखा तिसिनाः इरु थिरु जूसां थौं तक लुफिं छकः नं महाः। थ्व छं दंगु न्हू छेँ ला थज्याःगु चुलु, थज्याःगु चुलु, क्वथां पिने पलाः छितिके थसः पाय्‌क दइ ले धकाः ग्याः बाबु। लाकां न्ह्याना जुइगु बानी यायेमाः का बा। ग्वःकः न्ह्यायेगु, ग्वःकः त्वःतेगु बाबु। स्वांनिबाः दुगु मखु, जितः तलय् वंसा तलय्, कुने च्वंसा कुने हे का। छिमि मां जितः याकःचितः त्वःताः गन वनागु, गन वनाः छु जक यानाच्वनागु, वंथाय् च्वंथाय् अयोध्या का छि ला धकाः लागि चायाच्वनी। छिमि बाया खँ जक मखु, भुतुलिं नं लाकां न्ह्याये धइगु जुइ ला? जितः ला थःम्हं ज्वरय् यानागु नं नसा नं लुइ मखा। मां, बाया पुलां छेँ सुथ बहनी सदां छेँ छक्कां कुँया कुँ, सासःया हति थें च्वं। थ्व झीगु न्हू छेँ चच्छि न्हिच्छि फसं सिचुक चुप नवायाच्वनी, नये म्वाः, अथें अथें प्वाः जाः। पुलां छेँ जूसा छ बाल्टिन लखं गाःथाय् थन गज्याःगु लः सिसिक जुयाच्वंगु इलय् गुलि जक चाचाः हिलाः लः सितिं वनी व बाथरुम धाःथाय्। हाकनं गबाय्‌त फय् जूसां प्वाः नं सफा मजू, उजूसं दिसा हे पिहां वइ मखु धयां। मखु पुता, थ्व थुपाय्‌मछि जाःगु ह्वान्तां ह्वान्तां छेँ जिमित ला फसं हे धित्तु धिनाः कात्तु काः थें च्वं। न खँ छगू ल्हायेत सुं जःलाखःला दु, न छ्व बूगु छेँ चिचाखासां क्या सिचुसि च्वं। नये मनःसां अपसं च्वना थें लुदं फुदं। थन छत्वय् नलिके प्वाः ग्वग्व धाः थें जुयाः ल्ह्वय् वइ थें वइ थें जुइगु। छ लिमथ्यंतले जिपिं उकू सुकू दं जिमि ज्यान। काय्‌म्हय्‌सिया म्हुतुं झन्नेले खिचायात घ्यः क्वाति खँबाय् पितिनात्यंगु। तर लहिनातःम्ह भिं जातम्ह मचाम्ह खिचां छेँया अंगःपाखे स्वयाः छपु तुति ल्ह्वंगु खनाः व न्ह्यब्वां वन। ब्वाँय् ब्वाँय् वंम्ह व मार्बलय् च्वदिलाः न्हासं चुइकादिल। मांबौपिनि म्हुतुं छपाःखं खँग्वः पिजुल। जि पुता, मफु मफु दंम्ह काय्‌म्हय्‌सिया म्हुतु गुत। जिं खिचा बिचाः याइम्ह मचा छम्ह याकनं मालाः लइ हे, छिमित पासा थें नं जुइ। मखु पुता, छं इहिपाः ज्या धुनेवं जिपिं ला पुलांगु छेँय् वना छ्वये। छेँ प्वंके छुं भौतय् रामराज्य, थः कुलछेँय् छिमि बाः मांम्हय्‌सिया खँ क्वचाये न्ह्यः काय्‌म्हं धाल। व छेँ छखां बालं बियेगु का, गाक्क ध्यबा वःसा मियाः याना छ्वयेगु का। छेँ मियाः वःगु ध्यबा बैंकय् तयाः थ्व न्हू छेँय् आनन्दं प्याखं हुलाः नयेगु का मां। काय् मियाः च्यः न्याये मखु जिं। यक्व लिपा थः अबुया तसःगु सः ताःम्ह काय्‌म्हय्‌सित थःगु न्हाय्‌पनय् गसु थें दुहां वंगु अबुया सः न्ह्यलय् ला ज्वलय् ला थें जुल। थःगु न्ह्यःने नकतिनि तकं दनाच्वंपिं मां अबु निम्हं छथुं गन्तं गन्तं। वं चाकःलिं मिखा बुयाः स्वत, स्वस्वःथाय् न्हू छेँ भाय्‌पः वं छुं लुइके मफु। दुथाय् स्वयाः नं मखने यः धयागु खँ वं थौं वाःचाल। निपुगु चिबाखंया नां दु चासुगु ल्हाःपचिं। बाखं थथे न्ह्याइ। फेसबुक चाय्‌काः सत्यम्पासे रंगीन किपा खनाः छम्हय्‌सियां कमेन्ट यानातल, आरआइपी, रिप। घाः छु ज्या आकाझाकां मन्त थें पासा। जिं थःगु नुगलय् लाःगु लिच्वः न्ह्यब्वये न्ह्यः हाकनं छकः फेसबुक क्वथीक स्वया। पोस्ट यानातःम्हं च्वयातल, बुन्हि लसताय् जि अतिकं स्याः न्याम्ह पासायात भिन्तुना। जिगु मन स्वां वल, धन्य, जिं दुनुगलंनिसें बिचाः हाय्‌काः च्वये मलात। रिप च्वःम्हय्‌सिया ल्यूने जि वने लाःगु जूसा जिं म्ये वान्याना। छन्हु फेसबुकय् छपाः बांलाःगु किपा वः। व किपा च्वःम्ह हनेबहःम्ह मय्‌जुया काय्‌म्हं यानातःगु पोस्ट ब्वना। थौं जिमि मांया निदँया तिथि, मां अमर जुइमा। लाइक यानातःगु म्ह यक्वसिनं बुन्हि लसताय् भिन्तुना बियातल। ध्वांम्ह जि न सुयां नक्कल यानाः लाइक याये फु, न त भिन्तुना हे बी फु। भति जाय्‌काः छम्ह पासां फेसबुकय् पोस्ट यानातल। फेसबुकय् तिकिझ्याः ह्वतं पुलपुल जक स्वयाच्वनीपिं भलादमित नं दु। थःत सुथंनिसें खुँ लाः थें जिगु ख्वाः ह्याउँल। ह्याउँ ख्वाःम्ह जिगु ह्याउँगु मिखाय् छगू पोस्ट जुत। लोकंह्वाःम्ह हनेबहःम्ह नेता डट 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 भाजु छगू दुर्घटनाय् लानाः बांमलाक घाःपाः जूगुलिं डट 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 अस्पतालया आइसियु वार्डय् भर्ना डट डट डट। जिं खन कमेन्ट म्हो, लाइक उलि थुलि हे मदु। अथे थथे छुं धाये मस्याः जिं फेसबुक तिनाबिया, तर फेसबुक हाकनं चाय्‌केत जिगु ल्हाःपचिं चासुगु चासुलं। बाखं थन हे क्वचाल। न्यंमि पासापिं, थाय्‌बु खुलापौ ल्याः 1700 सः पिहां वःगु चिबाखं ब्वनेगु क्वचाल। थ्व ल्याखय् बाखं, च्वखं नाप मेमेगु च्वसु व अले 15 पु चिबाखं नं दुथ्याकातःगु जुल। चिबाखं ब्वने अःपु, न्यने नं न्ह्याइपु, अज्याः चिबाखं ब्वनागु जुल। न्यंपिनि यल धाःसा थुकी च्वंगु ताताहाकःगु बाखं नं इलय् ब्यलय् ब्वने फु। नेपालय् प्रजातन्त्र वये धुंकाः उपलब्धि धइगु नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानं थीथी भाषाय् पत्रिका नाप नेपाल भाषाय् थाय्‌बु नपौ पिहां वयाच्वंगु नं खः। दँय् छकः पिहां वइगु थ्व थाय्‌बु पौ छुं इलंनिसें खुलापौ यानाः पिहां वयाच्वंगु दु। थुलि जक मखु, इलय् ब्यलय् नेपाल भाषाय् थीथी विधाया सफू नं पिहां वयाच्वंगु व नेपाल भाषाया च्वमि नं थ्व प्रतिष्ठानय् दुथ्याना वःगु मेगु लुमनापीगु खँ खः। थौंयात छिकपिं नाप बाय्, लिपा हानं थ्व पत्रिकाय् च्वंगु ल्यं दनिगु चिबाखं ज्वना वये। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।